नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए। उन चोरों की खूब खबर ले मोटे थानेदार ने, मोरों को भी खूब नचाया जंगल के सरकार ने। अच्छी नानी प्यारी नानी रुस्सा रुस्सी छोड़ दे, जल्दी से एक पैसा दे दे तू कंजूसी छोड़ दे। नानी तेरी मोरनी। এরা বিক্ষোভ কাম করে মাঝে মাত্র অল্প কয়েক মিনিটের পরেই শুরু হয়ে যাবে ভারতীয় তহবিরার বর্ষসেরা অশ্রু সজল সামাজিক যাত্রাপালা হোলির দৃশ্য কালীচরণ। क्षेत्रपाती बड़ा